ओम श्री परमात्मने नमः। अथ अष्टादशोऽध्याय मुख्य संन्यास योग। अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनसूदन। अर्जुन कहिले हे महाबाहु हे अंतर्जामी हे वासुदेव मु संन्यास और त्यागर तत्व पृथक पृथक भावे जानिबाकु इच्छा करुछि। श्री भगवान उवाच काम्यन्नं कर्मणान्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः। श्री भगवान कहिले केतेक पंडित काम्य कर्म सबुर अर्थात स्त्री पुत्र आदि वस्तु प्राप्ति पाई एवं भोग प्रतिकूल अवस्था आदि निवृत्ति पाई जो यज्ञ एवं तपस्या दान आदि कर्म करा जाए ताहा काम्य कर्म त्याग को संन्यास बोली बुझंती एवं विचार कुशल पुरुष माने सकल कर्मर फल त्याग को त्याग अर्थात ईश्वर भक्ति देवपूजन पितृ मातृ गुरु सेवा यज्ञ दान तप ओ वर्णाश्रम कर्म तथा कर्तव्य कर्मरु इहलोक और परलोकर सकल कामना त्याग ही सर्व कर्म फल त्याग बोली कहती। त्यज्यं दोष बदित्योके कर्म प्राहो मीनाक्षिणः यज्ञ दान तप कर्म न त्याजमीति चापरे। केही विद्वान कहती कर्म मात्रे के दोषयुक्त तेणु ताहा त्याग करिबा उचित एवं अन्य विद्वान माने कहती यज्ञ दान एवं तपरूपक कर्म त्याग करिबा उचित नुहे। निश्चयं शृणु मे तत्र त्यागे भरतत्सतं त्यागो हि पुरुष व्याघ्र त्रिविध संप्रकृतितः। हे पुरुष श्रेष्ठ अर्जुन संन्यास और त्याग एई दुईटी मध्यरु प्रथमे त्याग विषय रे तुमे मोर निश्चित मत शुण। सात्विक राजस और तामस भेदरे त्याग तीन प्रकार बोली कुहा जाइछि। यज्ञ दान तपः कर्म न त्यज्यं त्याज्यमेव तत् यज्ञ दान तपश्चैव पावनानि मनीक्षिणम्। यज्ञ दान और तपरूपक कर्म त्याग करिबा उचित नुह वरं ताहा अवश्य करणीय। वरं यज्ञ दान और तप यही तीनोटी कर्म बुद्धिमान अर्थात जे आसक्ति और फलाकांक्षी त्याग करी भगवदर्थ कर्म करती से ही बुद्धिमान जहाँ पुरुष मान को पवित्र करे। एतन्यापि तु कर्माणि संगत्यक्ता फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मत्तमुत्तमम्। तेणु हे पार्थ आसक्ति एवं फल त्याग करी यही यज्ञ दान एवं तपरूपक कर्म तथा अन्य सकल कर्तव्य कर्म अवश्य करिबा उचित। यह हेउछि मोर निश्चय करा जाइथिबा उत्तम मत। नियतस्य तु संन्यासः कर्मणो न पपद्यते मुहूर्तस्य परित्याग तामस्य परिकीर्तितः। सिद्ध ओ काम्य कर्म स्वरूपतः त्याग करिबा उचित परंतु नियत कर्म स्वरूपतः त्याग करिबा उचित नुह। तेणु मोहवशतः ताहा त्याग करिदेबाकु तामस त्याग कुहा जाए। दुःखमित्योवजत् कर्म काय क्लेश भयात् त्यजेत् सकृत्वा राजसं त्यागं नैव त्याग फल लभेत्। जहाँ किछि कर्म अछि सबु दुख रूप ही अटे एपरि बुझी जदि केही शारीरिक क्लेश भयरे कर्तव्य कर्म त्याग करि दिए तेबे से एपरि राजस त्याग करी कौनसी प्रकार त्यागर फल पाए ना। कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियते अर्जुन
संगत्यक्ता फलं चैव सत्याग सात्विको मतः। हे अर्जुन, शास्त्र विहित कर्म करवा ही कर्तव्य बोली भावी आसक्ति ओ फल त्याग पूर्वक जो कर्म करा जाए ताही सात्विक त्याग बोली गृहीत हुए। न द्वेष्ट कुशलं कर्म कुशलेनानुसज्जते त्यागी सत्त्वे समाविष्टो मेधावी छिन्न संशयः। जो मनुष्य अकुशल कर्म रे द्वेष करती नाही कि कुशल कर्म रे आसक्ति हुअन्ति नाही सही शुद्ध सत्वगुण युक्त पुरुष ही संशय रहित बुद्धिमान एवं प्रकृत त्यागी। न हि देहभूता शक्यं त्यक्तुं कर्मण्यशेषतः यस्तु कर्म फल त्यागी स त्यागीत्यभिधीयते। कारण शरीरधारी कौनसी मनुष्य संपूर्ण रूपे सकल कर्म त्याग करिदेवाकू सक्षम नुहे। तेणु जे कर्म फल त्यागी ताकू ही त्यागी बोली कहा जाए। अनिष्टमिष्टं मिश्रं च त्रिविधं कर्मण फलं भवतत्यत्यागिनं प्रेत्य न तु सन्यासिनं क्वचित्। कर्मफल त्याग करिनथिबा मनुष्य मानक कर्मर भल मंद एवं मिश्रित एपरी तीन प्रकार फल मृत्यु परे अवश्य फले किंतु कर्मफल त्याग करिदेइथिबा मनुष्य मानकर कर्मफल कौनसी काल मध्य हुए नाही। पंचतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्यो कृतान्ते पक्तानि सिद्धये सर्वकर्मिणम्। हे महाबाहु, कर्म मानंकु अंत करिवार उपाय करुथिबा संख्य शास्त्र रे सकल कर्मर सिद्धि पाई पांचटी कारण कहा जाइछे सेगुड़िक तुमे मो ठारु भल भावरे बुझेनियो। अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम्। एई विषय रे कर्म मानंकर सिद्धि रे अधिष्ठान अर्थात जहाकू आश्रय करी कर्म करा जाए ताहा अधिष्ठान कर्ता भिन्न भिन्न प्रकार करण्य अर्थात ଯେଉଁ ସବୁ इंद्रिय अंतकरण प्रवृत्ति द्वारा कर्म करा जाए से सब करण विभिन्न प्रकार पृथक पृथक चेष्टा दैव अदृष्ट अर्थात पूर्वकृत शुभाशुभ कर्मर संस्कार को दैव बोला जाए जहाँ पंचम कारण अटे। शरीर मनोवीर्यं कर्म प्राभवते नरः नर्जं वा विपरीतं वा पंचौते तस्य हेतवः। मनुष्य मन वाणी और शरीर द्वारा शास्त्रानुकूल अथवा विपरीत जहाँ किसी भी कर्म करे यही पांचटी हेउछि तार कारण। तत्रैवं सति कर्तारो मात्मानं केवल तु यः पश्यत्यो कृतबुद्धि त्यन्न स पश्यति द्रुमतिः। परंतु एपरी होइथिले मध्य ଯେଉଁ मनुष्य निजर अशुद्ध बुद्धि हेतु अर्थात सत्संग शास्त्र अध्ययन ओ भगवत अर्थ कर्म तथा उपासना द्वारा मनुष्यर बुद्धि शुद्ध हुए जे ए सब साधना करे नाही आर बुद्धि अशुद्ध बोली बुझिबाको हबो। कर्म हेबारे निरंजन शुद्ध स्वरूप आत्मा को कर्ता बोली बुझे सेही मलिन बुद्धि अज्ञान मनुष्य यथार्थ बुझे नाही। जस्य नाहं कृतं भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि इमं लोका न हन्ति न निबध्यते। पुरुषंक अंतकरण रे मु कर्ता बोली भाव नाही तथा जहांक बुद्धि सांसारिक पदार्थ रे ओ कर्म रे लिप्त हुए नाही सेही पुरुष जगतर समस्त प्राणी को मारिदेले मध्य वास्तव रे मारंती नाही कि पाप रे बांधी हुअंती नाही। अर्थात निया पानी पवन हेतु प्रारब्ध वशतः कौनसी प्राणी हिंसा हेले मध्य ताहाकू हिंसा बोली धरा जाए नाही।
ସେହିପରି ଯାହାଠାରେ ଅହନ୍ତୁ ନାହିଁ, ସେ ନିସ୍ୱାର୍ଥ, ଯିଏ ଜଗତର ହିତ ପାଇଁ କର୍ମ କରନ୍ତି, ତାଙ୍କ ଶରୀର ବା ଇନ୍ଦ୍ରିୟ ଦ୍ୱାରା ଲୋକଦୃଷ୍ଟିରେ କାହା ପ୍ରତି ହିଂସା ହେବା ଦେଖାଗଲେ ମଧ୍ୟ ତାହା ପ୍ରକୃତ ହିଂସା ନୁହେଁ। କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଅଭିମାନ ନଥିବାରୁ ସେ ପ୍ରକୃତରେ ଅକର୍ତ୍ତା, ତେଣୁ ତାଙ୍କୁ ପାପ ଲାଗେ ନାହିଁ। ज्ञानं ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्म चेदना कारणं कर्म कर्तेति त्रिविध कर्म संग्रह। ଜ୍ଞାତା, ଜ୍ଞାନ ଏବଂ ଜ୍ଞେୟ ଏହା ହେଉଛି ତ୍ରିବିଧ କର୍ମ ପ୍ରେରଣା ଏବଂ କର୍ତ୍ତା କରଣ ତଥା କ୍ରିୟା, ଅର୍ଥାତ୍ ଯିଏ କର୍ମ କରେ ସିଏ କର୍ତ୍ତା। ଯାହାଦ୍ୱାରା କର୍ମ କରାଯାଏ ତାହା କରଣ ଓ କର୍ମ କରିବାର ନାମ କ୍ରିୟା। ଏହା ହେଉଛି ତ୍ରିବିଧ କର୍ମ ସଂଗ୍ରହ। ज्ञानं कर्म च कर्ता च त्रैधैव गुणभेदतः प्रच्यते गुणसंख्याने यथा बच्छृणुतन्यपि। ଗୁଣମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା ନିରୂପଣ କରୁଥିବା ଶାସ୍ତ୍ରରେ ଜ୍ଞାନ, କର୍ମ ଏବଂ କର୍ତ୍ତା ଏମାନେ ଗୁଣଭେଦରେ ତିନି ପ୍ରକାର ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତାହା ମଧ୍ୟ ତୁମେ ମୋ ଠାରୁ ଭଲ ଭାବରେ ଶୁଣ। सर्वभूतेषु येनैकं भावमव्यमक्ष्यते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्। ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ହୋଇଥିବା ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଠାରେ ଏକ ଅବିନାଶୀ ପରମ ଆତ୍ମା ଭାବ ହିଁ ବିଭାଗ ରହିତ ହୋଇ ସମଭାବରେ ରହିଥିବାର ଦେଖିପାରେ, ସେହି ଜ୍ଞାନକୁ ତୁମେ ସାତ୍ଵିକ ବୋଲି ଜାଣ। पृथक्त्वेन तदुज्ञानं नानाभावान् पृगद्विधान् वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसम्। ତୁ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ସକଳ ଭୂତଙ୍କ ଠାରେ ପରସ୍ପର ଠାରୁ ଭିନ୍ନ ନାନାଦି ଭାବ ସତ୍ତାକୁ ବିଭିନ୍ନ ବୋଲି ଦେଖେ, ସେହି ଜ୍ଞାନକୁ ତୁମେ ରାଜସ ବୋଲି ଜାଣ। यत्तु कृष्णवदेकस्मिन् कार्योऽसक्तमहतोकम् अतत्त्वार्थवदकं च तत्त्वमसमुदाहृतम्। ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ଏକମାତ୍ର କାର୍ଯ୍ୟ ରୂପକ ଶରୀରରେ ହିଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆସକ୍ତ ହୋଇଯାଏ ଏବଂ ଯାହା ଅଯୌକ୍ତିକ ତାତ୍ତ୍ୱିକ ଅର୍ଥରୁ ରହିତ ତଥା ତୁଚ୍ଛ, ତାହାକୁ ତାମସ ବୋଲି କୁହାଯାଏ। नियतं संगरहित मरागद्वेषतः कृतम् अफलप्रेषुना कर्म यत्तस्नातिकमुच्यते। ଯେଉଁ କର୍ମ ଶାସ୍ତ୍ର ବିଧି ଦ୍ୱାରା ନିଶ୍ଚିତ କରାଯାଇଥାଏ ଏବଂ କର୍ତ୍ତାପଣର ଅଭିମାନରୁ ରହିତ ହୋଇ ଫଳ ଇଚ୍ଛା କରୁନଥିବା ପୁରୁଷଙ୍କ ଦ୍ୱାରା ବିନା ରାଗ ଦ୍ୱେଷରେ କରାଯାଏ, ତାହାକୁ ସାତ୍ଵିକ କର୍ମ କୁହାଯାଏ। यत्तु कामे पशूना कर्म संकेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसमुदाहृतम्। परंतु ଯେଉଁ କର୍ମ ପରିଶ୍ରମ ବହୁଳ ହୋଇଯାଏ ତଥା ଭୋଗ ଇଚ୍ଛା କରୁଥିବା ପୁରୁଷ ଦ୍ୱାରା ବା ଅହଙ୍କାରୀ ପୁରୁଷ ଦ୍ୱାରା କରାଯାଏ, ସେହି କର୍ମକୁ ରାଜସ କର୍ମ କୁହାଯାଏ। अनुबंध क्षयं हिंसा मनव्यक्ष्य च पुरुषं मोहदारभ्यते कर्म यत्तत्ता समच्यते। ଯେଉଁ କର୍ମ ପରିଣାମ, କ୍ଷତି, ହିଂସା ଏବଂ ସାମର୍ଥ୍ୟ ବିବେଚନା ନକରି କେବଳ ଅଜ୍ଞାନବଶତଃ ଆଚରଣ କରାଯାଏ, ତାହା ତାମସ ବୋଲି କୁହାଯାଏ। मुक्त संगो नहंबादि धृत्योश्चासमन्वितः सिद्ध सिद्धो निर्विकारः कर्ता शक्तित उच्यते। ଯେଉଁ କର୍ତ୍ତା ସଂଘରହିତ ଅଟନ୍ତି, ଅହଙ୍କାର ଯୁକ୍ତ କଥା କହନ୍ତି ନାହିଁ, ଧୈର୍ଯ୍ୟ ଓ ଉତ୍ସାହଯୁକ୍ତ ଅଟନ୍ତି ତଥା କାର୍ଯ୍ୟର ସିଦ୍ଧିରେ ଅବା ଅସିଦ୍ଧିରେ ହର୍ଷ
ଶୋକାଦି ବିକାର ମାନଙ୍କରେ ଗ୍ରସ୍ତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ ସେ ସାତ୍ୱିକ କୁହାଯାଆନ୍ତି। रागी कर्म फल प्रेप्सु लुब्धो हिंसात्को शुचिः हर्ष शोकान्वित कर्ता राजस परिकीर्तितः। ଯେଉଁ କର୍ତ୍ତା ଆସକ୍ତିରେ ଯୁକ୍ତ ଯିଏ କର୍ମ ଫଳ ଇଚ୍ଛା କରେ, ଯିଏ ଲୋଭୀ ତଥା ଅନ୍ୟକୁ କଷ୍ଟ ଦିଏ, ଯେ ଅଶୁଦ୍ଧାଚାରୀ ଓ ହର୍ଷ ଶୋକରେ ଲିପ୍ତ ରହେ ତାକୁ ରାଜସ୍ୱ କର୍ତ୍ତା କୁହାଯାଏ। अयुक्त प्रकृत स्तब्ध शठो निष्कृति कोलसः विशदा दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते। ଯେଉଁ କର୍ତ୍ତା ଅଯୁକ୍ତ ଏବଂ ଅଶିକ୍ଷିତ, ଅଭିମାନୀ, ଧୂର୍ତ୍ତ, ପରଜୀବିକା ନାଶକାରୀ ତଥା ବିଷାଦଗ୍ରସ୍ତ, ଆଳସ୍ୟପରାୟଣ ଓ ଦୀର୍ଘସୂତ୍ରୀ ଅର୍ଥାତ୍ ଅଳ୍ପ ସମୟରେ ହୋଇପାରିବା ଭଳି କାମକୁ ଶେଷ ନ କରି ବହୁ ସମୟ ପକାଇ ରଖିବା ଲୋକକୁ ଦୀର୍ଘସୂତ୍ରୀ ବୋଳାଯାଏ, ତାକୁ ତାମସ କୁହାଯାଏ। बुद्धिभेदं धृतेश्चैव गुणतस्निविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनञ्जय। हे ଧନଞ୍ଜୟ, ବୁଦ୍ଧି ଓ ଧୃତି ଧାରଣ ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ଗୁଣ ଅନୁସାରେ ତିନି ପ୍ରକାର, ତାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିଭାଗ ପୂର୍ବକ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ। प्रवृत्ति च निवृत्तिं च कार्य भयाभये बन्धं मोक्षं च वावेत्ति बुद्धि सोपार्थ सात्विक। हे ପାର୍ଥ, ଯେଉଁ ବୁଦ୍ଧି ପ୍ରବୃତ୍ତି ମାର୍ଗ ତଥା ଗୃହସ୍ଥ ସମୟରେ ରହି ଫଳ ଓ ଆସକ୍ତି ତ୍ୟାଗ କରି ବୁଦ୍ଧିରେ ଭଗବତ ଦର୍ପଣ ଭାବ ରଖି ଲୋକଶିକ୍ଷା ପାଇଁ ରାଜା ଜନକଙ୍କ ପରି ଆଚରଣ କରିବା ହେଉଛି ପ୍ରବୃତ୍ତି ମାର୍ଗ ଓ ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗକୁ ଅର୍ଥାତ୍ ଦେହାଭିମାନ ତ୍ୟାଗ କରି ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମାତ୍ମାଙ୍କଠାରେ ଏକାତ୍ମ ଭାବରେ ଲାଗି ରହି ଶ୍ରୀ ସୁଖଦେବ ଓ ସନକାଦିଙ୍କ ପରି ସଂସାରରୁ ବିରତ ହୋଇ ବିଚରଣ କରିବାର ନାମ ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗ। କର୍ତ୍ତବ୍ୟ ଓ ଅକର୍ତ୍ତବ୍ୟକୁ, ଭୟ ଓ ଅଭୟକୁ ତଥା ବନ୍ଧନ ଓ ମୋକ୍ଷକୁ ଯଥାର୍ଥ ଭାବରେ ଜାଣେ ସେହି ବୁଦ୍ଧି ସାତ୍ୱିକୀ। यय धर्ममधर्मं च कार्यं चाकर्यमेव च अयथावतं प्रजानाति बुद्धि सा पार्थ राजसा। हे ପାର୍ଥ, ମନୁଷ୍ୟ ଯେଉଁ ବୁଦ୍ଧି ଦ୍ୱାରା ଧର୍ମ ଓ ଅଧର୍ମ ତଥା କର୍ତ୍ତବ୍ୟ ଓ ଅକର୍ତ୍ତବ୍ୟ ଯଥାର୍ଥ ଭାବରେ ଜାଣିପାରେ ନାହିଁ, ସେହି ବୁଦ୍ଧି ରାଜସୀ। अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्वार्थान् विपरीताश्च बुद्धि सा पार्थ तामसी। हे ଅର୍ଜୁନ, ଅଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ଆବୃତ ହୋଇଥିବା ଯେଉଁ ବୁଦ୍ଧି ଅଧର୍ମକୁ ଧର୍ମ ବୋଲି ମାନି ନିଏ ତଥା ଅନ୍ୟ ସକଳ ବିଷୟକୁ ବି ଏହିପରି ବିପରୀତ ରୂପେ ଧରି ନିଏ, ସେହି ବୁଦ୍ଧି ତାମସୀ। धृत्या यया धरायते मन प्राणेन्द्रिय क्रिया योगेन व्यभिचारिण्य धृति सा पार्थ सात्विकी। हे ପାର୍ଥ, ଯେଉଁ ଅବ୍ୟଭିଚାରିଣୀ ଧୃତିରେ ଅର୍ଥାତ୍ ଭଗବତ ବିଷୟ ଭିନ୍ନ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସାଂସାରିକ ବିଷୟ ଧାରଣ କରିବା ହେଉଛି ବ୍ୟଭିଚାର ଦୋଷ। ସେହି ଦୋଷରୁ ରହିତ ହୋଇଥିବା ଧାରଣ ଶକ୍ତିରୁ ଅବ୍ୟଭିଚାରିଣୀ ଧୃତି ବୋଳାଯାଏ। ମନୁଷ୍ୟ ଧ୍ୟାନ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ମନ, ପ୍ରାଣ ଓ ଇନ୍ଦ୍ରିୟମାନଙ୍କର କ୍ରିୟାମାନଙ୍କୁ ଧାରଣ କରେ, ଅର୍ଥାତ୍ ମନ, ପ୍ରାଣ ଓ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆଦିକୁ ଭଗବତ ପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ ଭଜନ, ଧ୍ୟାନ ଓ ନିଷ୍କାମ କର୍ମରେ ଲଗାଇ ରଖିବାକୁ ଉକ୍ତ କ୍ରିୟାଗୁଡ଼ିକୁ ଧାରଣ କରିବା ବୋଲାଯାଏ। ସେହି ଧୃତି ସାତ୍ୱିକୀ। यया तु धर्म कामार्थं धृत्या धारयतेऽर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृति स पार्थ राजसी। परंतु हे पृथा पुत्र अर्जुन,
ଫଳ ଇଚ୍ଛା କରୁଥିବା ମନୁଷ୍ୟ ଯେଉଁ ଧୃତି ଦ୍ୱାରା ଅତ୍ୟନ୍ତ ଆସକ୍ତିର ସହିତ ଧର୍ମ ଅର୍ଥ ଏବଂ କାମ ଧାରଣ କରେ ସେଇ ଧୃତି ରାଜସୀ। यय स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च न विमुच्यति धूर्मधि धृति सा पार्थ तामसी। हे ପାର୍ଥ ଦୁଷ୍ଟ ବୁଦ୍ଧିଯୁକ୍ତ ମନୁଷ୍ୟ ଯେଉଁ ଧୃତି ଦ୍ୱାରା ନିଦ୍ରା ଭୟ ଚିନ୍ତା ଓ ଦୁଃଖ ତଥା ଉନ୍ମତ୍ତତା ମଧ୍ୟ ଛାଡ଼େ ନାହିଁ ଅର୍ଥାତ୍ ଧରି ରଖେ ସେହି ଧୃତି ତାମସୀ। सुखं त्रिदानीं त्रिविधं शृणु मे भरतर्षभ अभ्यासद्रमते यत्र दुःखान्तं च निगच्छति यत्तदर्ग्रे विषमीव परिणामे मृतोपमम् तस्मुखं सत्तिकं प्रोक्तमात्मबुद्धिप्रसादजम्। हे ଭରତଶ୍ରେଷ୍ଠ ବର୍ତ୍ତମାନ ତିନି ପ୍ରକାରର ସୁଖ ମଧ୍ୟ ତୁମେ ଶୁଣ। ସାଧକ ଭଜନ ଧ୍ୟାନ ଓ ସେବାଦି ଅଭ୍ୟାସ କରିବା ଦ୍ୱାରା ଯେଉଁ ସୁଖରେ ରମଣ କରନ୍ତି ଏବଂ ଯାହା ଦ୍ୱାରା ସକଳ ଦୁଃଖ ନାଶ ହୁଏ ସେହି ଯେଉଁ ସୁଖ ଆରମ୍ଭରେ ଯଦିଓ ବିଷ ପରି ଲାଗେ ଅର୍ଥାତ୍ ଖେଳରେ ଆସକ୍ତି ହେତୁ ମୂଢ଼ ବାଳକ ଯେପରି ପାଠ ପଢ଼ାକୁ ବିଷ ପରି ଭାବେ ବିଷୟାସକ୍ତ ମନୁଷ୍ୟ ସେହିପରି ଭଗବତ ଭଜନ ଧ୍ୟାନ ସେବା ଇତ୍ୟାଦିକୁ ପ୍ରଥମେ ବିଷ ପରି ମନେ କିନ୍ତୁ ପରିଣାମରେ ଅମୃତ ତୁଲ୍ୟ ହୋଇଥାଏ। ପରମାତ୍ମା ବିଷୟତ ବୁଦ୍ଧିର ପ୍ରସାଦରୁ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଥିବା ସେହି ସୁଖକୁ ସାତ୍ଵିକ ସୁଖ କୁହାଯାଏ। विश्वेन्द्रिय संयोग दत्तोपदग्रे मृतोपमम् परिणामे विषमीव तत्सुखं राजसंस्तुत। ଯେଉଁ ସୁଖ ବିଷୟ ଓ ଇନ୍ଦ୍ରିୟର ସଂଯୋଗରୁ ମିଳେ ତାହା ପ୍ରଥମେ ଭୋଗ କାଳର ଅମୃତ ତୁଲ୍ୟ ପ୍ରତୀତ ହେଲେ ମଧ୍ୟ ପରିଣାମରେ ବିଷତୁଲ୍ୟ ଅର୍ଥାତ୍ ବିଷୟ ଓ ଇନ୍ଦ୍ରିୟର ସଂଯୋଗରୁ ଯେଉଁ ସୁଖ ମିଳେ ତାହା ବଳ ବୀର୍ଯ୍ୟ ବୁଦ୍ଧି ଧନ ଉତ୍ସାହ ତଥା ଇହଲୋକ ଓ ପରଲୋକର ନାଶକ ଅଟେ ତାହା ପରିଣାମରେ ବିଷତୁଲ୍ୟ ତେଣୁ ସେହି ସୁଖକୁ ରାଜସ କୁହାଯାଏ। यदग्रे चानुबन्धे च सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमोदत्यं तत्त्वमम मुद्राहृतम्। ଯେଉଁ ସୁଖ ଭୋଗ କାଳରେ ତଥା ପରିଣାମରେ ମଧ୍ୟ ଆତ୍ମାର ଉପକାରକ ଅଟେ ନିଦ୍ରା ଆଳସ୍ୟ ଏବଂ ପ୍ରମାଦରୁ ଉତ୍ପନ୍ନ ସେହି ସୁଖକୁ ତାମସ ବୋଲି କୁହାଯାଏ। न ददस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्त्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेति सत्त्वत्रिगुणम्। ପୃଥିବୀରେ ବା ଆକାଶରେ ଅଥବା ଦେବତାମାନଙ୍କ ଠାରେ ତଥା ଏମାନଙ୍କ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କେଉଁଠାରେ ବି ଏପରି କୌଣସି ବି ପ୍ରାଣୀ କିମ୍ବା ପଦାର୍ଥ ନାହିଁ ଯାହାକି ପ୍ରକୃତିରୁ ଉତ୍ପନ୍ନ ତିନି ଗୁଣରୁ ରହିତ ହୋଇଥାଏ। ब्राह्मण क्षत्रिय वीसं शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवे गुणौ। हे परन्तप ବ୍ରାହ୍ମଣ କ୍ଷତ୍ରିୟ ଓ ବୈଶ୍ୟ ତଥା ଶୂଦ୍ରମାନଙ୍କର କର୍ମଗୁଡ଼ିକ ସ୍ୱଭାବରୁ ଉତ୍ପନ୍ନ ଗୁଣମାନଙ୍କର ଅନୁଯାୟୀ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଅଛି। समोदमस्तपः शौचं क्षान्तिराजर्वमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्य ब्रह्मकर्म स्वभावजम्। ଅନ୍ତଃକରଣ ନିଗ୍ରହ କରିବା ଇନ୍ଦ୍ରିୟମାନଙ୍କୁ ଦମନ କରିବା ଧର୍ମ ପାଳନ ପାଇଁ କଷ୍ଟ ସହିବା ବାହାରେ ଓ ଭିତରେ ଶୁଦ୍ଧ ରହିବା ଅନ୍ୟର ଅପରାଧ କ୍ଷମା କରିବା ମନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଓ ଶରୀରକୁ ସରଳ ରଖିବା ବେଦ ଶାସ୍ତ୍ର ଈଶ୍ୱର ଓ ପରଲୋକ ଆଦିରେ ଶ୍ରଦ୍ଧା ରଖିବା ବେଦ ଶାସ୍ତ୍ରମାନଙ୍କର ଅଧ୍ୟୟନ ଅଧ୍ୟାପନ କରିବା ଏବଂ ପରମାତ୍ମା ତତ୍ତ୍ୱକୁ ଅନୁଭବ କରିବା ଏସବୁ ହେଉଛି ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର ସ୍ୱାଭାବିକ କର୍ମ। शौर्यं तेजो धृति द्रक्षं युद्धे चाप्यपलायनं
दानमस्वरभावश्च क्षत्रं कर्म स्वभावजम् शूरवीरता तेज एवं धैर्य दक्षता एवं युद्ध रूपायन करिबा दान देवा एवं स्वामी भाव एसबु हेउछि क्षत्रियर स्वाभाविक कर्म। कृषि गौरक्ष वाणिज्य वैश्य कर्म स्वभावजम् परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्। कृषि गोपालन एवं साधुतापूर्ण वाणिज्य व्यवसाय अर्थात जिनिषपत्र किणा बिकारे ओजन माप ओ गणितरे कम देई बेसी नहीं जिबा भल जिनिष बदलरे खराब मिशा जिनिष देबा बा भल जिनिष नहीं जिबा दलाली करी बेसी नहीं कम देबा मिथ्या कपटाचार जोर जबरदस्ती करी चोरी करी बा अन्य उपाय अन्यर स्वत्व अपहरण करिबा इत्यादि रहित सभ्यतापूर्ण व्यवसाय को साधुतापूर्ण व्यवसाय कहा जाए जहाँ हेउछि वैश्यर स्वाभाविक कर्म तथा सबु वर्णर सेवा करिबा हेउछि शूद्रंकर स्वाभाविक कर्म। स्वे स्वे कर्मण्यभिरत संसिद्धि लभते नर स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विन्दन्ति तच्छृणु। निज निजर स्वाभाविक कर्म रे तत्परतार सहित लागि रहिथिबा मनुष्य भगवत प्राप्ति रूपक परम सिद्धि पाई थाए। निजर स्वाभाविक कर्म रे लागि रहिथिबा मनुष्य जेउपरि कर्म करी परम सिद्धि पाई जाए ताहा तुमे शुण। यतः प्रवृत्ति भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमर्भ्यच्च सिद्धिं विन्दति मानवः। जो परमेश्वर ठारू समस्त प्राणी उत्पत्ति होइछि एवं जहां द्वारा एही समस्त जगत परिव्यक्त अर्थात बरफ जेपरी जल द्वारा व्यक्त एही जगत सेही परी सचिदानंद घन परमात्मा द्वारा परिव्यक्त सेही परमेश्वर को निजर स्वाभाविक कर्म मान द्वारा पूजा करी अर्थात पतिव्रता स्त्री जेपरी निजर स्वामी को सर्वस्व मन करी पति को चिंता करती तांकरी आज्ञारे चलती सेहीपरि परमेश्वर को सर्वस्व मन करी तांकरी निर्देश रे काय मन वाक्य रे तांकरी पाई स्वाभाविक कर्म करिबा ही परमेश्वर को पूजा करिबा जद्वारा मनुष्य परम सिद्धि पाई थाए। श्रेयन् स्वधर्म विगुण परो धर्मात् स्वनिष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वी नाप्नोति किल्बिषम्। ଭଲ ଭାବରେ ଆଚରଣ କରାଯାଇଥିବା ପରଧର୍ମ ଠାରୁ ନିଜର ଧର୍ମ ଗୁଣ ରହିତ ହେଲେ ମଧ୍ୟ ଶ୍ରେଷ୍ଠ କାରଣ ସ୍ୱଭାବ ଅନୁସାରେ ନିୟତ କରାଯାଇଥିବା ସ୍ୱଧର୍ମ ରୂପକ କର୍ମ ଆଚରଣ କରୁଥିବା ମଣିଷକୁ ପାପ ଲାଗେ ନାହିଁ। सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न चद्यते सर्वरं हि दोषेण धूमेनाग्निविवावृतः। ଅତଏବ ହେ କୁନ୍ତି ପୁତ୍ର ଦୋଷଯୁକ୍ତ ହେଲେ ମଧ୍ୟ ସହଜ ସ୍ୱଭାବଜ ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରକୃତି ଅନୁଯାୟୀ ଶାସ୍ତ୍ର ବିଧି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଅନୁକୂଳ ଯେଉଁ ଧର୍ମ ଏବଂ ସାଧାରଣ ଧର୍ମ ରୂପେ ସ୍ୱଭାବଜ କର୍ମ ରହିଛି ସେହି କର୍ମ ହିଁ ସହଜ ସ୍ୱଭାବଜ ସ୍ୱକର୍ମ ସ୍ୱଭାବ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କର୍ମ ଇତ୍ୟାଦି ନାମରେ ଅଭିହିତ ହୁଏ। କର୍ମ ତ୍ୟାଗ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ କାରଣ ଅଗ୍ନି ଯେପରି ଧୂଆଁ ଦ୍ୱାରା ଆବୃତ ହୋଇଥାଏ ସମସ୍ତ କର୍ମ ସେହିପରି କୌଣସି ନା କୌଣସି ଦୋଷରେ ଯୁକ୍ତ ହୋଇଥାଏ। असक्त बुद्धि सर्वत्र जीतात्मा विगत स्पृह नैष्कर्म सिद्धि परमं सन्न्यासेनाधिगच्छति। सर्वत्र आसक्ति रहित बुद्धि संपन्न तथा निष्पृह होई अंतःकरण को जय करिथिबा पुरुष सांख्य योग द्वारा सेही परम नैष्कर्म सिद्धि। सिद्धि प्राप्तो यथा ब्रह्म तथा प्लोति निबोध मे समासैनेव कौन्तेय निष्ठ ज्ञानस्य या परा। उपरोक्त नैष्कर्म्य सिद्धि प्राप्त होइथिबा मनुष्य
ଯେଉଁ ପ୍ରଣାଳୀରେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମ ଆତ୍ମାକୁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ତାହା ହେ କୁନ୍ତୀ ପୁତ୍ର ସଂକ୍ଷେପରେ ମୋ ଠାରୁ ବୁଝିନିଅ ତାହା ପରମ ଆତ୍ମା ପ୍ରାପ୍ତି ଜ୍ଞାନର ତରାନିଷ୍ଠା ଅଟେ। बुद्ध्या विशुद्धयात्सुक्तो द्युत्तत्मान्यमच्च शब्दादीन् विषयान्स्त्वक्ता रागद्वेष विदुच्छ च विविक्त सेवलग्वासी यत्वक्त्वाया मानस ध्यानयोग परो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः अहंकार बलं दर्पं कामं क्रोध परिग्रहं विमुच्य निर्मम शांतो ब्रह्मभूयाय कल्पते। ବିଶୁଦ୍ଧ ବୁଦ୍ଧିଯୁକ୍ତ ହୋଇଥିବା ସକଳ ସାତ୍ଵିକ ଓ ନିୟମିତ ଆହାର କରୁଥିବା ଶବ୍ଦାଦି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗ୍ରାହ୍ୟ ବିଷୟ ତ୍ୟାଗ କରି ଏକାନ୍ତ ଏବଂ ପବିତ୍ର ଦେଶର ସେବନ କରୁଥିବା ସାତ୍ଵିକ ଧାରଣ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଅନ୍ତଃକରଣ ଓ ଇନ୍ଦ୍ରିୟମାନଙ୍କୁ ସଂଯମ କରି ମନ ବାଣୀ ଏବଂ ଶରୀରକୁ ବଶରେ ରଖିଥିବା ରାଗଦୋଷକୁ ସର୍ବଥା ନଷ୍ଟ କରି ଦୃଢ଼ ବୈରାଗ୍ୟର ଆଶ୍ରୟ ନେଇଥିବା ତଥା ଅହଙ୍କାର ବଳ ଗର୍ବ କାମ କ୍ରୋଧ ଓ ପରିଗ୍ରହ ତ୍ୟାଗ କରି ନିରନ୍ତର ଧ୍ୟାନ ଯୋଗରେ ପରାୟଣ ରହୁଥିବା ମମତ୍ୱ ଶୂନ୍ୟ ଓ ପ୍ରଶାନ୍ତ ଚିତ୍ତ ପୁରୁଷ ସଚିଦାନନ୍ଦ ଘନ ବ୍ରହ୍ମରେ ଅଭିନ୍ନ ଭାବରେ ଅବସ୍ଥିତ ହେବାର ପାତ୍ର ହୁଅନ୍ତି। ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न काङ्क्षति सम सर्वेषु भूतेषु म भक्तिं लभते परम्। ପୁଣି ସେହି ସଚିଦାନନ୍ଦ ଘନ ବ୍ରହ୍ମରେ ଏକି ଭାବରେ ସ୍ଥିତ ପ୍ରସନ୍ନ ଚିତ୍ତ ଯୋଗୀ କାହାରି ପାଇଁ ଶୋକ କରନ୍ତି ନାହିଁ କି କୌଣସି ଆକାଂକ୍ଷା ରଖନ୍ତି ନାହିଁ। ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଠାରେ ସମଭାବରେ ଯୁକ୍ତ ସେହି ଯୋଗୀ ମୋର ପରାଭକ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ଯାହା ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନର ପରାକାଷ୍ଠା ଅର୍ଥାତ୍ ଯାହା ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ଆଉ କିଛି ଜାଣିବାକୁ ବାକି ରହିଯାଏ ନାହିଁ ତାହାକୁ ହିଁ ଏଠାରେ ପରାଭକ୍ତି ଜ୍ଞାନର ପରାନିଷ୍ଠା ନୈଷ୍କର୍ମ୍ୟ ସିଦ୍ଧି ଇତ୍ୟାଦି ନାମରେ କୁହାଯାଇଛି ଓ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଯାଆନ୍ତି। भक्त्या मामभिजानाति यावन् यस्मास्मि तत्त्वतः ततो मं तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्। ସେହି ପରାଭକ୍ତି ଦ୍ୱାରା ସେ ମୋତେ ଅର୍ଥାତ୍ ପରମାତ୍ମାକୁ ମୁଁ କିଏ ଓ କିପରି ପ୍ରଭାବ ବିଶିଷ୍ଟ ତାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ତତ୍ତ୍ୱତଃ ଜାଣିପାରନ୍ତି ତଥା ସେହି ଭକ୍ତି ଦ୍ୱାରା ମୋତେ ତତ୍ତ୍ୱତଃ ଜାଣି ସେହି କ୍ଷଣି ମୋ ଭିତରେ ପ୍ରବିଷ୍ଟ ହୋଇଯାଆନ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ମୋ ସହିତ ଏକ ହୋଇଯାଆନ୍ତି। सर्वकर्माण्यपि सदा कुर्वन्नो मदव्यापश्रय मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्। ମୋର ପରାୟଣ ହୋଇଥିବା କର୍ମଯୋଗୀ ତ ସଦା ସର୍ବଦା ସକଳ କର୍ମ କରୁଥାଇ ମଧ୍ୟ ମୋ କୃପାରୁ ସନାତନ ଅବିନାଶୀ ପରମପଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଯାଆନ୍ତି। चेतसा सर्वकर्माणि मयि सन्न्यस मत्परः बुद्धियोगमपुष्यत्य मच्चित्त सततं भव। ମନ ଦ୍ୱାରା ମୋ ଠାରେ ସମସ୍ତ କର୍ମ ଅର୍ପଣ କରିଦେଇ ତଥା ସମବୁଦ୍ଧି ରୂପୀ ଯୋଗ ଅବଲମ୍ବନ କରି ମୋର ପରାୟଣ ହୋଇଯାଅ ଏବଂ ନିରନ୍ତର ମୋ ଠାରେ ଯୁକ୍ତ ଚିତ୍ତ ହୋଇଯାଅ। मच्चित्त सर्वदुर्गाणि मत्प्रसादात्तरिष्यसि अथ चेत्त्वमहङ्कारं स्वेष्यसि विनिख्यासि। ଉପରୋକ୍ତ ପ୍ରକାରେ ମୋ ଠାରେ ଯୁକ୍ତ ଚିତ୍ତ ହୋଇଗଲେ ତୁମେ ମୋରି କୃପାରୁ ଅନାୟାସରେ ସମସ୍ତ ସଙ୍କଟ ପାରି ହୋଇଯିବ ଏବଂ ଯଦି ଅହଙ୍କାର ହେତୁ ମୋ କଥା ନ ଶୁଣିବ ତେବେ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ ଅର୍ଥାତ୍ ପରମାର୍ଥରୁ ଭ୍ରଷ୍ଟ ହୋଇଯିବ। यदहङ्कारमश्रित्य न जोष्ण इति मन्यसे मथ्यो स व्यवसायस्ते प्रकृतिस्थ निजोष्यति। ତୁମେ ଯେଉଁ ଅହଙ୍କାରକୁ ଆଶ୍ରୟ କରି ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିବି ନାହିଁ ବୋଲି ନିର୍ଣ୍ଣୟ କରିଛ ତୁମର ସେହି ନିର୍ଣ୍ଣୟ ମିଥ୍ୟା
କାରଣ ତୁମର ପ୍ରକୃତି ତୁମକୁ ବଳପୂର୍ବକ ଯୁଦ୍ଧରେ ଲଗାଇଦେବ। स्वभावजेन कौन्तेय निबद्ध स्वेन कर्मण कर्तुं नेच्छसि योजनेह तत् करिष्यसि वशोऽपि तत्। हे कुंती पुत्र, ତୁମେ ମୋ ହେତୁ ଯେଉଁ କର୍ମ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁନାହଁ ତାହା ମଧ୍ୟ ନିଜର ପୂର୍ବକୃତ ସ୍ୱାଭାବିକ କର୍ମ ଦ୍ୱାରା ବାନ୍ଧି ହୋଇ ପରବଶ ହୋଇ କରିବ। ईश्वरः सर्वभूतानां हृद्देश्वर्जुन तिष्ठति ब्रह्मयन् सर्वभूतानि यन्त्ररूढानि मायया। हे अर्जुन, अंतर्जामी परमेश्वर समस्त प्राणी को हृदय निवास करी शरीर रूपक यंत्र रे आरूढ़ होइथिबा समस्त प्राणी को निजर माया द्वारा सेमानकर कर्म अनुसारे भ्रमित करांति। तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादं परं शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शश्वतम्। हे भारत, तुम्हें सबु प्रकारे सही परमेश्वर को ही शरण जाओ, अर्थात लज्जा भय मान मर्यादा और आसक्ति त्याग करी एवं शरीर तथा संसार प्रति अहम भाव एवं ममत्व छाड़ी दे केवल मात्र एक परमेश्वर को ही आश्रय परमवती और सर्वस्व बोली मने करी अनन्य भाव रे अतिशय श्रद्धा भक्ति ओ प्रेम पूर्वक नित्य निरंतर तांकर नाम गुण प्रभाव ओ स्वरूप चिंतन करी रहिबा भगवानकर भजन स्मरण रे मज्जी रहिबा एवं तांकरी निर्देश रे तांकरी पाई निस्वार्थ भाव रे कर्तव्य कर्म करिवार नाम भगवानकर शरण जीवा। ସେହି परमात्मा को कृपारु तुम्हें परम शांति तथा सनातन परम धाम प्राप्ति हब। इति ते ज्ञानमाख्यातं गृह्य गृह्य तरं मया भीमश्वेतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु। एपरि भावरे गोपनीय ठारु मध्य अधिक गोपनीय एही ज्ञान मु तुमको कहीदेली। वर्तमान तुम्हें यही रहस्य युक्त ज्ञान पूर्ण रूपे भल भाव रे विचार करी जेपरि इच्छा करुच सेपरि कर। सर्वगृह्य तमं भूयः शृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्। सर्वेक्षा अधिक गोपनीय मोर परम रहस्ययुक्त वचन तुम्हें पुणी थरे शुण। तुम्हें मोर अतिशय प्रिय, तेणु मु तुमको यही परम हितकर वचन पुनर्बार कहिबी। मन्मना भव मद्भक्तो मद्याता मं नमस्कुरु माम वैश्यसि सत्यन्ते प्रदिजाने प्रियोसि मे। हे अर्जुन, तुम्हें मो ठारे मन लगाओ, मोर भक्त होइया मोर पूजक होइयाओ, मते प्रणाम कर। एपरि कले तुम्हें मोते निश्चय प्राप्त हब। यह मु तुमको सत्य प्रतिज्ञा करी कहूची, कारण तुम्हें मोर अत्यंत प्रिय। सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। समस्त धर्म अर्थात समस्त कर्तव्य कर्म मो ठारे त्याग करि देई तुम्हें केवल एकमात्र मोर अर्थात सर्वशक्तिमान सर्वाधार परमेश्वरंकर शरण को आसी जा। मु तुमको समस्तंक पापरु मुक्त करि देबी, तमे शोक कर नाही। इदं तेन तपस्याय न भक्ताय कदाचन न चाश्रुषसेवे वाच्य न च मं योऽभ्यसूयति। तुम्हें यही गीता रूपक रहस्यमय उपदेश कौनसी कालरे भी अतपस्वी को उचित नुह। अभक्त को अर्थात वेद शास्त्र भगवान महात्मा एवं गुरुजन प्रति श्रद्धा प्रेम एवं पूज्य भाव को भक्ति बोला जाए। जहाँ ठारे भक्ति नहीं से अभक्त एवं शुणिबा को
ଇଚ୍ଛା କରୁନଥିବା ମଣିଷକୁ କହିବା ମଧ୍ୟ ଉଚିତ ନୁହଁ। ଯିଏ ମୋଠାରେ ଦୋଷ ଦୃଷ୍ଟି ରଖେ ତାକୁ ତ କଦାପି ଉଚିତ ନୁହଁ। य इमं परमं गृह्य म भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परं कृत्वा मामेवैष्यच्च संशयः। ଏହି ପରମ ରହସ୍ୟଯୁକ୍ତ ଗୀତାଶାସ୍ତ୍ର ମୋର ଭକ୍ତମାନଙ୍କର ଆଗରେ କହିବେ, ସେ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ। ଏଥିରେ କୌଣସି ସନ୍ଦେହ ନାହିଁ। न च तस्मानुशेष्वेषु कश्चिन्ने प्रियकृष्णथ भविता न च मे ते तस्मादन्यप्रियोतरो भुवि। ତାଙ୍କଠାରୁ ବଡ଼ ହୋଇ ମୋର ପ୍ରିୟ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ମଣିଷମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଉ କେହି ନାହିଁ, ତଥା ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ ତାଙ୍କଠାରୁ ବଳି ମୋର ପ୍ରିୟତର ଅନ୍ୟ କେହି ଭବିଷ୍ୟତରେ ମଧ୍ୟ ହେବେ ନାହିଁ। अध्युषेते च य इमं धर्म्यं सवादमव्ययो ज्ञानयज्ञेन तेनामिष्टः शम्यति मे मतिः। ଯେଉଁ ପୁରୁଷ ଆମ ଦୁହିଁଙ୍କର ଏହି ଧର୍ମମୟ ସମ୍ବାଦ ରୂପକ ଗୀତା ଶାସ୍ତ୍ର ଅଧ୍ୟୟନ କରିବେ, ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ମୁଁ ଜ୍ଞାନ ଯଜ୍ଞରେ ପୂଜିତ ହେବି, ଏହା ମୋର ମତ। श्रद्धावान् न सूयश्च कृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाक्लोकन् प्लायोत्मान् पुण्यकर्मणम्। ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟ ଶ୍ରଦ୍ଧାଯୁକ୍ତ ହୋଇ ଏବଂ ଦୋଷ ଦୃଷ୍ଟି ରହିତ ହୋଇ ଏହି ଗୀତାଶାସ୍ତ୍ର ଶ୍ରବଣ ମାତ୍ର କରିବେ, ସେ ମଧ୍ୟ ପାପ ମୁକ୍ତ ହୋଇ ପୂର୍ଣ୍ଣ କର୍ମୀମାନଙ୍କର ଶ୍ରେଷ୍ଠ ଲୋକ ପ୍ରାପ୍ତି ହେବେ। कच्चिदेततृचं पार्थ त्वद्योगाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसन्मोह प्रनष्टस्ते धनञ्जय। हे ପାର୍ଥ, କ'ଣ ଏହି ଗୀତାଶାସ୍ତ୍ରକୁ ତୁମେ ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତରେ ଶ୍ରବଣ କରିଛ? ଏବଂ ହେ ଧନଞ୍ଜୟ, କ'ଣ ତୁମର ଅଜ୍ଞାନ ଜନିତ ମୋହ ନଷ୍ଟ ହୋଇଗଲା? अर्जुन उवाच नष्टमोह स्मृतिलब्धा त्वत्प्रसादन्नच्युत स्थितस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव। ଅର୍ଜୁନ କହିଲେ, ହେ ଅଚ୍ୟୁତ, ଆପଣଙ୍କ କୃପାରୁ ମୋର ମୋହ ନଷ୍ଟ ହୋଇଗଲା ଏବଂ ମୁଁ ଶ୍ରୁତି ପାଇଗଲି। ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଶୟ ରହିତ ହୋଇଗଲି, ତେଣୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରିବି। संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिमम सोऽसम् भूतं रोमहर्षणम्। ସଞ୍ଜୟ କହିଲେ, ଏପରି ଭାବରେ ମୁଁ ଶ୍ରୀ ବାସୁଦେବଙ୍କର ଏବଂ ମହାତ୍ମା ଅର୍ଜୁନଙ୍କର ଏହି ଅଦ୍ଭୁତ ରହସ୍ୟଯୁକ୍ତ ରୋମାଞ୍ଚକର ସମ୍ବାଦ ଶୁଣିଲି। व्यासप्रसादतव निगृह्यमहं परं योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् कथयत स्वयं। ଶ୍ରୀ ବ୍ୟାସଦେବଙ୍କ କୃପାରୁ ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ପାଇ ମୁଁ ଏହି ପରମ ଗୋପନୀୟ ଯୋଗ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ କହୁଥିବା ସ୍ୱୟଂ ଯୋଗେଶ୍ୱର ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ମୁଖରୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଶୁଣିଛି। राजन् संस्तत्य संवादमिमभूतं केशवार्जुनयो पुण्य हृष्यामि च मुहुर्मुहुः। हे ରାଜନ୍, ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏବଂ ଅର୍ଜୁନଙ୍କର ଏହି ରହସ୍ୟମୟ କଲ୍ୟାଣକର ଏବଂ ଅଦ୍ଭୁତ ସମ୍ବାଦ ପୁନଃ ପୁନଃ ସ୍ମରଣ କରି ମୁଁ ବାରମ୍ବାର ହର୍ଷିତ ହେଉଛି। ततः संस्तत्य रूपमत्यभूतं हरे विस्मयो मे महान् राजन् हृष्यामि च पुनः पुनः। हे ରାଜନ୍, ଶ୍ରୀ ହରିଙ୍କର ଅର୍ଥାତ୍ ଯାହାକୁ ସ୍ମରଣ କଲେ ସମସ୍ତ ପାପ ହରଣ ହୋଇଯାଏ ତାଙ୍କୁ ହରି କହନ୍ତି, ସେହି ଅତ୍ୟନ୍ତ ଆଲୌକିକ ରୂପ ସ୍ମରଣ କରି ମୋ ଚିତ୍ତରେ ବଡ଼ ବିସ୍ମୟ ଜାତ ହେଉଛି ଏବଂ ମୁଁ ବାରମ୍ବାର ହର୍ଷିତ ହେଉଛି। यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर
तत्र शिविर्जयो भूर्ति दुर्वनेतिर्मतिम मम। हे राजन, ଯେଉଁଠାରେ ଯୋଗେଶ୍ୱର ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଯେଉଁଠାରେ ଗାଣ୍ଡୀବ ଧନୁ ଧାରଣ କରିଥିବା ଅର୍ଜୁନ ଅଛନ୍ତି ସେଠାରେ ଶ୍ରୀବିଜୟ ବିଭୂତି ଏବଂ ଅସଳ ନୀତି ନିଶ୍ଚୟ ରହିଛି। ଏହା ମୋର ମତ। ओम तस्मसीदि श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योग शास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अष्टादश अध्याय। ओम श्रीकृष्णाय नमः। ओम।